Singh, President, Akanksha Ladies Club, and Sri Anil Kumar Singh, President, All-Time Director, JSW, BPSL, JSW, उत्कल स्टील, JSW, रायगढ़ के तरफ से रामनवमी की ढेर सारी शुभकामनाएं आप सभी को। जय श्री राम। जय श्री राम। निकला गेला चैत महीनवा, राम जी के भइल जन्मवा। निकला गेला चैत महीनवा, राम जी के भइल जन्मवा। दिन रात आ जाए तोहर गीतिया गावेला, जल्दी आ जा मोरे प्रभु जी, अयोध्या बोलावेला। जल्दी आ जा मेरे प्रभु जी, अयोध्या बोलावेला। हरे नयनवा, राजा दशरथ के भैले ललनवा। माता कौशल्या जी निहारे नयनवा, राजा दशरथ के भैले ललनवा। खुश भइल संसार भइल, जग में बड़ा प्रचार भइल। दिन रात जवा तोहर गीतिया गावेला, जल्दी आ जा मोरे प्रभु जी, अयोध्या बोलावेला। सनातन धर्म के भइल प्रचार, महाबली बजरंगी करे जयकार। करे जयकार। सनातन धर्म के भइल प्रचार, अनिल सिंह भैया बाणे तैयार। जय श्री राम के नारा गूंजे, भारत देश हमारा हो। दिन रात जवा तोहर गीतिया गावेला, जल्दी आ जा मोरे प्रभु जी, अयोध्या बोलावेला।